अपराध o म्हजो गोड अपराध ह्या बसत बगेन ना संवाद मुरे सगळ्या देवदूतां आणि भक्तां आणि तुमकां बाबा बेडीनो जगदीन आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात म्हणून प्रार्थना मागतां सर्व पदवेदा देव आमची काकूट करून आणि आमची बातकां बसून आमकां सासनाच्या जिविताक पावो सर्वेस्परा तुझे परजेशी अपराध बघूस आमच्या सत्कायेक लागून बातकाच्या बातपासाने मी सापडले आहो तांतली आमकां कणवळाय सुटी आमच्या सोम्या तुझ्या पुत्रा जेजू ख्रिस्ता वरवी तो गौरव देव तुझे सवे पवित्र आत्म्याच्या एकपणाची येता रसवट सलेता ससनाच्या ससना जेरेमिया प्रवादीच्या पुस्तकांतले वसा कित्याक जायते जण अशे पुस्तकात ते म्हाका आयकता सगळ्या वांगडांनी आकान ताका गुन्यांवकार कराव ताका गुन्यांवकार करुया सगळे म्हजे लागशिल्ले इश्ट हांव केदला आदन पडना गाय म्हूण पळोवन आयकते रावल्यार ते म्हणटात घडये तो बुडोवन पासान पडटलो आमी तशे जैत करतले आणि तसे फारीकपण घेतले पूण एका बळवंत विरासारको सर्वेस्पर म्हजे सवय आसा देखून म्हजे दुस्मान आदून पडटले आणि ते म्हजे जैत करचे ना ते लचेन पडटले कित्याक ते सुफल समचे ना तांची सुस्मी लस कितेंच विसरून वचीना दडबराच्या सर्वेस्परा तूं नितिवंताची तपासणी करताय खालसा मनात तूं परखिताय तू तसे करचे घेतलोय ते फारीकपण म्हाका पळयती कित्याक म्हजो तक्रार हांवें तुज्या हातान सोडला सर्वेस्पराक बयान करां सर्वेस्पराची स्तुती करां कित्याक ताणें दुबळांचो आत्मो नश्टेंच्या हातांतलो निवारला देवाचे उतार घे श्लोक म्हज्या आकांताच्या वेळा सर्वेस्पराक हांवें उलो मारलो ताणें म्हजो ताळो आयकलो म्हज्या आकांताच्या वेळा सर्वेस्पराक हांवें उलो मारलो ताणें म्हजो ताळो आयकलो हांव तुजो मोग करता सर्वेस्परा तूंच म्हजें बळ सर्वेस्परच म्हजें कडाक म्हजें गुरूज आनी म्हजो सोडवंदार श्लोक म्हज्या आकांताच्या वेळा सर्वेस्पराक हांवें उलो मारलो ताणें म्हजो ताळो आयकलो म्हजो देवच हांवें आसरो सोदून वयचे कडाक तोच म्हजे डाल म्हजे स्वरक्षणाचे शीम आनी म्हजे भद्रताचे कोटे ताका जावं मान महिमा कित्याक हांव ताका उलो मारिना फुडें म्हज्या दुस्मनाच्या हातांतलो तो म्हाका निवारता श्लोक म्हज्या आकांताच्या वेळा सर्वेस्पराक हांवें उलो मारलो ताणें म्हजो ताळो आयकलो विरांग कुळगाराक म्हजे वयल्यान पाशार जाली उदकांतल्या आपायेच्या लारांनी म्हाका बेडो घालो गुंडाळेचे सुळेन तांणी म्हाका विचार केलो मरणाच्या पासांत हांवें सांपडलो श्लोक म्हज्या आकांताच्या वेळा सर्वेस्पराक हांवें उलो मारलो ताणें म्हजो ताळो आयकलो म्हज्या आकांताच्या वेळा सर्वेस्पराक हांवें उलो मारलो कुमकेक ये म्हणून म्हज्या देवा लागीं हांवें हाक मारली
आपल्या मंदिरात मसो ताडवताना ऐकालो म्हजी भूक कसून ताच्या कानात पडली. श्लोक मुझ्या कर्माच्या वेळेला सगळेच फराक हांवें उलोवंक लागलो आनी ताणें म्हजो ताळो आयकलो. उद्गार तुझी उतरां सुम्य आत्म आनी जिवी सस्तीक जिवी दिता ती उतरां आसा तुजे लागीं. सर्वेस्पम तुमचे सोबे आसूं तुमचे सोबे आसूं सुवाम परमने जेजू ख्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका निसुया. तो व्हड जो देवाने जेजूक पात्रांव म्हूण परत्यान फातर विसले देखो जेजू म्हणालो बापाचे पदवेन जायती वर्ती कामां हांवें तुमच्या मुखार करून दाखयल्यात. हांच्या भितरल्या खंयच्या कामां खातीर तुमी म्हाका फातरावंक सोदतात. जो देवाने ताका साथ दिली बऱ्या कामे खातीर हांवें तुका फातरायना पूण तूं करताय ते देवून दे पासून तुवें कोणीच तरी तुकाच देव करताय. जेजून सांगता तुमी देव म्हूण हांव सांगता. ही उतरां तुमच्या नियमशास्त्रांत बरयल्लीं आसात की नात. जर देवाचे भितर प्राप्त जाल्यार देव म्हणून आपयल्यात आनी पवित्र पुस्तकाचे भितर कितेंच भोवूंक नजो तर म्हाका बापानच धरला म्हूण हांव देवाचो पूत म्हूण म्हणलें देखून आनी देवनिंदा केली म्हूण तुमी कशें म्हणचें. हांव म्हज्या बापाची कामां करिना जाल्यार तुमी म्हाका सत्मणे खातीर पूण ती कामां हांव करतां वय जाल्यार म्हाका तुमी सत्मणेना तरी हांव कामां करतां तें पुणी सत्मना. तो व्हड बाप म्हजें थंय तशेंच हांव बापा थंय आसा म्हणून तुमी मानून घेतल्यात आनी हें तुमच्या मनांत चड आनी चड रिगतलें. तितल्या जो देव ताका परत्यान धरूंक सोदी लागले पूण जेजू तांच्या हातांत तो सुटून गेलो. तो परत्यान योर्दान उतरन जो देवादी स्नान दिवन आसले ते सुवातेक पावलो आनी थंय रावलो. जायतो लोक ताचेर आयलो आनी ते म्हणटले जो हांव कसल्यांच सरें केलें ना ह्या मनशा विचार जो हांव सांग चक्कट सत जालें अशें थंय साबार जण ताका सत्मानूंक लागले. देवाचे उतार जेजू क्रिस्त थंय मोगाळ बाबांनो आनी भयणीनो हो कित्याकच प्रयोजनाक पडलातलो व्यक्ती हो एकलो आळशी हो सुकारे मारता जिवितांत फुडें येना या उद्धार जायना. तसली जायती उतरां मोगाळ भाऊ भयणीनो आमी आयकल्यात आनी उतरां जिवितांत दामून धरल्यांत मात्र न्ही जायते फावटी ही उतरां आमच्या मोतीक आनी आमच्या जिविताक आघात हाडला आनी आमी कश्टान पडल्या. जायते फावटी आमकां आमच्यापण आमकां चलयला आनी हे सगळे हांव उलयतां ते खंयतान आमकां आयकोंक मेळटा. ते जावं बरो आमच्या कुटुंबाच्या सांग्यात जावन जावं बरो आमच्या शेजाराच्या व्यक्ती जावन या आमच्या समाजात जावन या म्हजेस खाशा व्यक्ती जावन असली आमकां उतरां दुःखची उतरां आमकां आयकोंक मेळटात. जुवांव समाजेर 8वो अध्यायांत आमी तर पळयलें तर एक पातकी स्त्री पातकांत पडटा आनी त्या शास्त्री फारिसेऊ जुदेऊ नियमशास्त्र करीत आसले व्यक्ती मोस्तराचे व्यक्ती फेल्या विशीं गुन्यांवकार करचे व्यक्ती फादर विसतात आनी त्या व्यक्तीक फातरांक बसयतात. पूण मोगाळ भाऊ भयणीनो थंयसर आयलो एक भोव सोबीत व्यक्तित्व. थंयसर आयले अधिकारा विशांत अधिकारा बरीच शिकोवन घेवचो व्यक्ती जेजू क्रिस्त
आणि त्यामुळे पाताळातलो पहिलो बकर उडो आणि यामध्ये फादर अनेकल्याक गुन्या उपकार करची अनेकल्या विषयी जजमेंट दिवची कसरस अधिकार नाम जेजून आमकां दाखोवन दिले अनेक समाजलात समाजेल दावो आदी बोडो बेतीस आणि एक परत आमकां सांगता सुदैवाने परत फातर विसले पूण या पडला आणि फातर विसले जेजू गुस्सो मारो किती आवश्यक जेजू सर्गीय रासा विशांत उलयलो देवाच्या मोगा विशांत उलयलो साल्वसभा विशांत उलयलो ताची कामान देवाचो पूत म्हणून साक्ष दितात आणि तो देव निंदा उलयता म्हणून ताचे विरोध मारून ते फातर विसतात असलेच घडीत जेरेमिया प्रवादी आपल्या जिवितान ओळखून घेता कित्याक सगळ्या वाटांनी आखांत गुन्यांवकार करा आणि सगळे म्हणजे लक्षणे इष्ट हांव केतना हात दोन पडना काय आणि म्हाका 50 साधनाच्या वाचपांत आमी पयल्या वाचपांत आमी आयकलें म्हाका अनुभव येयलो देवाची सदां देवानुकूळ दवरत आसतना येजू देव लोक नियमशास्त्रीत आसले ते धरून जाले ताची कामां पळोवंक ताचे विशीं आयकूंक ताचो ताळो पारखूंक आज आमकां एक सवाल करया हांव एक दारूण काळजोसो व्यक्ती की हांव कितल्या मापान म्हज्या पेल्याक वळखूंक शकता पेल्याचो मोग करूंक शकता कितल्या मापान देवाचें उतर आयकूंक शकता त्या प्रमाणे चिटी बांदूंक हांव शकता कितल्या मापान हांव म्हज्या खालसार अंतस्करणान देवाच्या थाल्याक हांव सांगून दिता देखून म्हजें अंतस्करणां पळोवया म्हजें खाली जावं पळोवया मोवाळ काळजोसो व्यक्ती की या तरूण काळजोसो व्यक्ती हे परतून जिणी सारकी करूंक आमी पिसाडया म्हज्या भावा भगिनीनो म्हजी आनी तुमची बलिदान सर्व पदवेदा देवा बापाक मन तदसलेन जामन मागादल काकुलदा देवा तुझे वेदी दोतरी आमगे ठाण करून तू यशून तुका फावो ते बरी बेठोक तू आमकां करपा दी पण सदां वांटो घेवन सासना सोडून आमचो देशीन कर तुज्या पुता जेजूचे नांवी सर्वे तुमचे सोबे आसूं आमची काळजां उबारुया आमच्या देवा दिन वसुया सर्वेश्वरा पवित्र बापा सर्व पदवेदारांनी ससनाच्या हा देवा सर्व काळी आणि सर्व ते आम्ही तुका दिन वासूंक फावो वो कायदो नितीचो आनी आमच्या फायद्याचो तुझ्या पुताच्या कष्ट मरणावरवी सगळ्या संसारात जीवित मेळ्ळे आणि आमची पातकां काळजां करून पावले तुझे महिमेची वाहा करणी आपल्या गुस्साच्या उतरावर त्या बळान जेजू संसाराची नीत केली आणि आपली पदवी दाखयली
देखून आता सगळ्या देवदूतांनी भक्तां सांगाती आनंदान आमी तुझी स्तुती गायतां. Pavit, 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 daripada सर्वेश्वर सरकारी संसार भरला तुझ्या वैभवा उत्सर्गी तुकाचे उत्सर्गी तुकाचे उत्सर्गी तुकाचे उत्सर्गी तुकाचे सर्वेश्वराचे नावे येता ताकाचे उत्सर्गी तुकाचे उत्सर्गी तुकाचे उत्सर्गी तुकाचे उत्सर्गी तुकाचे. बाबा करूस तू पवित्र तुमचं सगळ्या पवित्रपणाची जरूर तुझ्या पवित्रत्म्याच्या दोन्ही पवित्र करून आम्ही मागतां जाऊन तिथे आमकां आमच्या समय जेजू ख्रिस्ताची पूर्ण आणि रगत आपल्या सुकुशेन कष्ट मनाचो संवेशार आणि मनो घेतलो तुका दिन पासून तो मोडलो तो आपल्याशी संग केलो आणि म्हणे हो तुम्ही सुमेस्त घेयात आणि खायात ती म्हजी कूड तुमचे बसो तो समर्पणची. तेच बरे जगात जात असताना काच तुका नव्या दिन वाचलो ती आपल्याशी संग दिली आणि म्हणे तुम्ही सुमेस्त घेयात आणि हातले पियेयात ही म्हज्या रक्ताची कास नव्या आणि सासणी करलाचे रगत पातकाचे बक्षणे मेळच्या तुमचे बसो आणि सुमेस मनुष्य बसो ते वारवतले ही म्हज्या उडासा करात. Bavarta sugut pergejuvia Sami punajivan panaparvi Duve amka sebenai sumia Sosaraja sebenara Amci बापा जेजूच्या मरणास्तोने पुन्हा जीवनपणासोबत भक्तीपणे दास करता आणि हो जीवित असो उडो आणि सर्वनाची कास तुका समर्पिता तुझे मुखार येऊन तुझी सेवा करू काम बाबो केले देखून आम्ही तुका दिन वाचता आणि जेजूची पुढं रग सेवतल्या मासुमेस्ता पवित्रत्म्यावर एकठांय कर म्हणून आम्ही नम्रतेन मागता. सर्वेश्वर आज्ञेवितो मेचर विस्तारले तुझे पवित्र सभे सोडास कर आणि फ्रान्सिस आमच्या बागेवन बाबा पीटर पाऊल आमच्या गवळी बाबा आणि सगळे याजकी वर्ग बराबर तिका पिती मोगात वाडे जीवनपणा सोबरूस धरून मेल्या ती आमच्या बाबा बहिणीची कामत कर तांकां दुष्ट कधी मेल्या सुमेस्ता तुझे बरजडीत मुखामळ पडेव कृपा कर आम्हा सुमेस्ताची दया कर म्हणून आम्ही मागता औपवार बरी देवाची माये सांगाती बागी तुझे स्वपती बागी देवदूता भाग्यवंतान तो नमशरतीने सर्व काळी तुका मानवल्या त्या सगळ्या भक्तां बराबर सासना सुखांत आमकां वांटो दी तांच्या संगता तुझी महिमा गावक आमकां हवं कर जेजू ख्रिस्ता तुझ्या पुता वरवीं त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू थंय पवित्रत्म्याच्या एकपणान सर्वोद्वेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सोम्यांशी केले मागणे सगळं आम्ही मागोव्या आमच्या बाबा सर्गीचा तुझे नाव पवित्र जावं तुझे राज सत्ताय तुझी कशी सरकार सत्ता तशी संसारात जावं आमचो इस्पतो ग्रास जमकावी आणि आम्ही आमचे सुकलेल्या बक्षिता तसे आमची भक्ता मागोस आणि आमकां काढले पडो देऊ नका
सर्वेस्परासर वाईट हत्ती आमकां वादया करून याची विधान सहज काय आमकां दी सर्गीचे भाग आणि आमच्या सर्वोत्तरा जेजू ख्रिस्ताचे येणे बरोबर शांत रेखलेल्या आमकां तुझे उदारता कोळतीन सर्व पात्रांतले सुटे आणि सर्व आकांतांतले वाटावे सुमिया जेजू ख्रिस्ता तुझ्या दंडतामणे तुमकां दवरता म्हजी शांती तुमकां दिता आमच्या पातकाचेर न्ही पूण तुजे पवित्र सभेचे वावरताचे दिश्ट घाल आणि तुझे कुशल प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ तुझी येताय आणि रसवड सरीत हसनाच्या ससनाक सुमियाची शांती सदा काळ तुमचे सोबे आसो एकामेकाक शांती दियात संसाराचे पाप करता ती शेळीच्या जीवनाक आपयली आमी सर्व सुखाकी So
कर्तव्य मोगाळ बापू जेजूच्या कुडी रक्ताच्या यजनान आमी वांटो घेतला देखून तुजो आदार आमकां निरंतर फावो कर आनी हाचे वरवीं सगळ्या वायटांतली आमकां निभार हे आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवी सर्वेस्वर तुमचे सगळे आसूं आणि सर्व पृथ्वे दादे बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आशीर्वाद करून वसुने ख्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडटा मोगाला सडवंदरा जेसू तुझ्या पाया लागी आम्ही कालतेपणी सर पडता आणि आमच्या सर पातकाचे बोक्साने मागता तुझे संगता पुरसा वाट्याचे पळण कर आमची पातकी जिनी परिवर्तन जायशे कर आमचे जिनेतली हर एक कष्ट आणणारा पिडाशिरा एकसरपण ससणिकायेन सोसून तुझ्या कष्टात आम्ही मेळाशे कर यावरवी हो प्राचीन काळ फलादीकपणे करसून तसेच आमची पत्का रडून करी दूध दोन नितळ निर्मल चिनी जीवन कृपादी म्हण मागता आमेन पहिलेच ते सांग जेजू मरणाचे फरमान दिता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसू मे जेजू ख्रिस्ता गुन्ह्या नसलेल्या आमच्या मोगाळा जेजू तुका मरणाचे फरमान पिलातान मात्र नाही बागा सगळ्या संसाराच्या सरपातकी मनशाने दिली आमका बातकांतले सोडवून दिवच्या तू हे मरण आपले स्वाकुशीन स्वीकार करताय हेरांच्या गरजान तू कष्टा वेळार फवम आणि हेरांक नवे जिवीत दिवंक तुझे कृपेचो आदार आमकां दी सोम्याका बोलतमची कर दुसरेच कसांग जेजूच्या कांदार परिस्थितीत आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसू मे जेजू ख्रिस्ता मोगाळा जेजू कालतेपण बरादी कुरीस तुझ्या कांदार काम घेऊन आमचे खातीर वावूंक तू तयार जालाय आम्ही आमचे जिणेन दिसपट्टे मेळचे ते कश्ट म्हणले कुरीस मोगान स्वीकार करो आणि कष्टात हांव दवान आसतना तुजेर भावार्थ दवर जीव कृपा दी म्हण मागता सोम्या काबोलतमची कर तिसरेच कसांव जेजू पयले कोटी पुरसा पंदा पडटा आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसू मे जेजू ख्रिस्ता जेजू तू आमच्या दिसल्या आसकात मनशा खातीर कश्ट सोसताना आम्ही आमच्या घरान शेजारा वा वाड्यान कसले चड उण्या जाल्ल्या वेळार ते कितले सुदारसून आणि सोसून व्हरूंक तयार आसाशे कर अशे मुक्ती आमची जिणी मोगा मायपासान जिवंक कृपा दी म्हण मागता सोम्या काबोलतमची कर चौथेच ते सांग जेजू आपल्या दुखेस माये करता आम्ही तुका नमस्कार आणि प्रणिपात करता येसू मे जेजू ख्रिस्ता मोगाळा जेजू तुझ्या कष्टाच्या पैनार मोरी माय तुका भेटता तुझे कष्ट सुसूंक ती पाठीबळ दिता तुका धैर्यान ती भरता आमचे दिसपरते जिणेंत हेर बऱ्या खातीर कष्टाताना तांकां धैर्य दिवंक आनी तांचे जिणेंत गोरवसो चडोवंक आमी वावरिशे कर सोम्या काबोलतमची कर
पंचवेस्तेसां सिलानासो श्रीमाव जेजू क्रिस्तोवं कुमो करता आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू म्या जेजू क्रिस्ता मोगाळा जेजू सिरेनगार सिमाव तुका कुमो करूंक शिपायांनी बोट केले ताणें ताका क्रिस्तोवं कुमोक दिली आनी तो कृपेन भरलो आमची जिणेंत आमी निरांच्या कश्टांक सांगार दिवन तुजी कृपा आपणावंक कुमोक कर सुम्याका कोतमची कर सुवेस्तेसां वेरोनिका जेजूचे मुखामोळ पुजता आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू म्या जेजू क्रिस्ता मोगाळा जेजू सदैव स्त्रियेन तुजे कश्ट वाडो केले तिचे देख आज आमी घेवन आमच्या भोवारी आसलेल्या कश्टांच्या भावा भयणीचे मुखामोळ पुसोवंक आनी तांकां आदार दिवंक आमकां शिकय म्हूण मागता सोम्याका कोतमची कर सत्वेस्तेसां जेजू दुसरे फावटी पडटा आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू म्या जेजू क्रिस्ता मोगाळा जेजू तुवें ह्या संवसारांत येवन आमकां बदकाच्या गुलामपणांतले सुटका दिवच्या खातीरच इतले कश्ट सोंसले आमी आमचे फाटले जिणेक पाट कर नवी जिणी जियेशी कर सोम्या आमची पटका बोगस सोम्याका कोतमची कर जेजू तुझ्या कष्टावेळी जेरुसलेमाच्या स्त्रियांनी विजयले तांकां तुवें आशिर्वाद दिले आनी सुवार्ता प्रगट केली आमच्या जिवितांत कश्टांच्या भावा भयणी सदांच आमी बुजोवंक काय आसा शिकलो सुम्याका तुमची कर नवेस्तेसां जेजू तिसरे फावटी पडटा आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू म्या जेजू क्रिस्ता मोगाळा जेजू तूं आसत जाल्यार खुर्सा पंडा पडटलो उरताय आनी फुडें सरताय आमच्या जिणेंत अत्मीक रितीन आमी कश्टातना पडटा पूण हे वेळी तुजी देख घेवन आमचो दोगांक भेट करून पडटाना उठोवंक आमकां शिकय सोम्याका कुंडम शिकर दवेस्तेसां जेजूचे आंग करतान ताका विंडो करता आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू म्या जेजू क्रिस्ता मोगाळा जेजू तुजे आंग करून तुका विंडो केलो आमचे दिसपट्टे जिणेंत संवसारी आशांक लागून तुजी खुशी करूंक आमी सुटल्या आमच्या वायट पुत्रांनी जायते कोटी हेरांचो मान काड तांकां आमी विंडो केला आमकां बक्षी म्हूण तुजे लागीं मागता सोम्याका कुंडमची कर इकरावेस्तेसां जेजू खुर्सार पिळयता आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू म्या जेजू क्रिस्ता जेजू तुका शिपायांनी फुड्यांनी खुर्सार मागले आधुनीक काळात संवसारी संतींच्या प्रभावाक लागून जायत्या आस्कत भावा भयणी आमच्या वायट पुत्रांनी आमी पिळयला तांकां बंदडेन दवरला असली जिणी बदलून आमकां कृपा दी सोम्याका कुंडमची कर बारावेस्तेसां जेजू खुर्सार आपलो प्राण सोडटा आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसू म्या जेजू क्रिस्ता जेजू हांव तुजो मोग करता म्हजो केल्ल्या त्रासन तुजो मोग करता तुका अपमान केलो म्हूण सगळ्या कर्जान हांव सुरसुरता
तुका आनी म्हाका कितेंच मेळटा आसा जावंक सोडी नाका. सदांच हांवें तुजो मोग करी सोकर आनी तुका जाय तशें म्हाका चलय. सुम्याका कुटुंबची कर. Semuanya aku bersyukur, segala yang aku lakukan saya mencari sang Kristus yang Yesus. 13 दिसांक जेजूची कूड मोरयाच्या उस्क्यार दिता. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुया जेजू क्रिस्ता. Biar berbicara dengan saudara segala sebelum siksa. मोगाळा जेजू तूं जल्मल्या वेळार मोरयाच्या उस्क्यार तूं आसलोय. मोरयेक संकट जाल्लो. आयच्या दिसा निर्जीव फूल तिच्या हातांत आसा. तिची दूख आमी नियाळटा. आमच्या जिवितांत बऱ्या खातीर कश्ट येतना सुस्मिकाय सांबाळून आनी तुजी खुशी जाणा जावन करपाक दी. सुम्याका पिठांची कर. Semuanya aku bersyukur, segala yang aku lakukan segala yang sekali sang Kristus yang Yesus. 14 दिसांक जेजूची कूड मिकेत दितात. आमी तुका नमस्कार आनी प्रणिपात करता येसुया जेजू क्रिस्ता. Biar berbicara dengan Kristus segala sebelum siksa. मोगळा सोडवंतरा जेजू तुवें तुज्या जिवनाचे सगळे बलिदान पापाक भेटोवन दिवन आमकां पापयांक पातकांतले सोडवण लाभयली आनी आमचें मुख्य जीवन तुज्याच पावलांनी चलोवन आमचें जिणें परिवर्तन करून जिवन तुजे कृपेचो आदार लाभय म्हूण मागता. सुम्याका कुटुंबची कर. Semuanya aku bersyukur, segala yang aku lakukan segala yang sekali sang Kristus yang Yesus. क्रिस्त आमचे खातीर पंत जालो. Secara mengabarkan. प्रार्थया काकुंदारा जेजू तुज्या जिवनाचें बलिदान आमचे खातीर बापाक समर केलें. हे कुर्सावट्याचें भक्तीपण ह्या प्राचीन काळांत आमी करून आसा. ह्या वरवीं आमच्या घरांत कुटुंबांत शेजारांक वाड्यांक तशेंच फिरदस कुटुंबांत आमच्या दर एकल्यातील परिवर्तन हाडून आमचे जिणेंत शांत समाधान वस्ती करून दी. तुवें दिल्ली ती शांती समाधान माया मोग सगळ्यांनी आमी हेरांक पासारशें कर आनी आम्हा सर्वांक तुज्या राजाचो वैभव दया कर म्हूण मागता. आमेन. पापा साहेबाच्या इरादे पासत मागया. आमच्या बुका सगळींच्यान तुजें नांव पवित्र जावन तुजें राज आमकां येवन तुजी खुशी सदांच जाता तशी संवसारांत जावं. नमान देव पेंबरलेले सून तुजी संगाता श्रेणी तूं सदैव आनी सदैव फावट तुजी खुशीचे जेजू. महिमा पप्पाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक. Barang tamu sedang, atau suara bapak cerita cerita itu